केमिस्ट्री क्लास 9 बाब चौथों कीमियाई बॉन्डिंग सबक टियों कोवेलेंट बॉन्ड। आऊं आहियां केमिस्ट्री जो उस्ताद नजीउल्लाह चन्ना। अवां खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। असांजो जो कि लेक्चर जा मौजू आहिनि कोवेलेंट बॉन्ड, टाइप्स ऑफ कोवेलेंट बॉन्ड, फॉर्मेशन एंड टाइप्स ऑफ कोवेलेंट बॉन्ड। कोवेलेंट बॉन्ड, a covalent bond is formed by mutual sharing of electrons between two atoms. कोवेलेंट बॉन्ड एटमनि जे विच में बराबरि इलेक्ट्रॉननि जी विरासत जे बुनियाद ते ठहंदो आहे। इन जे करे हिन जो नालो कोवेलेंट आहे, यानी गॾियल वेलेंसी वारो बॉन्ड। दिस टाइप ऑफ बॉन्डिंग अकर्स बिटवीन टू एटम्स ऑफ द सेम एलिमेंट। हिन क़िस्म जी बॉन्डिंग साॻिए अंसर जे ॿिनि एटमनि जे विच में थींदी आहे, आर एटम्स ऑफ डिफरेंट एलिमेंट्स, या वरी मुख़्तलिफ़ अंसरनि जे एटमनि विच में। This bonding occurs primarily between non-metals. कोवेलेंट बॉन्ड जेको आहे उहो बुनियादी तौर ते गैर धातुनि जे विच में ठहंदो आहे। मिसाल जे तौर ते ॾिसो, हीउ बि हाइड्रोजन जो एटम आहे, हीउ बि हाइड्रोजन जो एटम आहे। पोइ हीअ ॻाल्हि आहे त दिस टाइप ऑफ बॉन्डिंग अकर्स बिटवीन टू एटम्स ऑफ द सेम एलिमेंट। साॻियो ई अंसर आहे हाइड्रोजन, उन जा ॿ एटम आहिनि, उन्हनि जे विच में ही कोवेलेंट बॉन्डिंग थिए थी। हाणे हीअ हाइड्रोजन ऐं हीअ हाइड्रोजन पाण में मिलंदियूं त जीअं हिननि जो जेको डुप्लेट आहे उहो पूरो थिए। ही इलेक्ट्रॉन म्यूचुअल शेयरिंग थींदी, जेतिरा ही ॾींदो ओतिरा ई इलेक्ट्रॉन ही हाइड्रोजन ॾींदी। हाणे ॾिसो, हुन बि हिकु इलेक्ट्रॉन ॾिनो, हुन बि हिकु इलेक्ट्रॉन ॾिनो। हीअ हाइड्रोजन ऐं हीअ हाइड्रोजन, हिन में जेको शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन आहे उन जे करे हिक ॿिए जे वेझो अची वियूं, उहो उन्हनि जो बॉन्ड ठही पियो। तंहिंजे करे ही कोवेलेंट बॉन्ड आहे। ऐं ॿियो ही आहे त ही नॉन मेटल आहे, हाइड्रोजन नॉन मेटल आहे। हीअ जेका ॻाल्हि कयूंसीं त दिस बॉन्डिंग अकर्स प्राइमरली बिटवीन नॉन मेटल्स, गैर धातुनि जे विच में थिए थो। ईअं ई वरी हाइड्रोजन क्लोराइड जो मिसाल आहे त हाइड्रोजन ऐं क्लोरीन आहिनि त ॿई गैर धातु, पर उहे आहिनि एटम्स ऑफ डिफरेंट एलिमेंट्स। पर उन्हनि जे विच में छा थींदो, हाइड्रोजन हिकु इलेक्ट्रॉन शेयर कंदी त क्लोरीन बि हिकु इलेक्ट्रॉन शेयर कंदी, म्यूचुअल शेयरिंग थींदी। ॿई गैर धातु आहिनि, इन जे करे इनखे बि असां कोवेलेंट बॉन्ड छॾींदा आहियूं, गॾियल वेलेंसी वारो। हिते हीउ जेको शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन आहे इहो हिन जो बि गॾियल आहे त हिन जो बि गॾियल आहे, ॿिन्ही जो साॻियो ई आहे। टाइप्स ऑफ केमिकल बॉन्ड। As we know that the covalent bond is formed by mutual sharing of electrons between two atoms. जीअं त असांखे इहो मालूम आहे त कोवेलेंट बॉन्ड ॿिनि एटमनि जे विच में बराबरि इलेक्ट्रॉननि जी शेयरिंग जे बुनियाद ते ठहंदो आहे। The electrons of atoms that pair up to form a chemical bond are called bond pair electrons. एटम जा उहे इलेक्ट्रॉन जेकी पाण में मिली करे कीमियाई बॉन्ड ठाहिनि था, उन्हनि खे बॉन्ड पेयर इलेक्ट्रॉन्स सॾियो वञे थो। डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ बॉन्ड पेयर, हाणे बॉन्ड पेयर जे तादाद जे बुनियाद ते अ कोवेलेंट बॉन्ड इज़ फर्दर क्लासिफाइड इनटू 3 टाइप्स। कोवेलेंट बॉन्ड जेको आहे उहो टिनि मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे ग्रुपनि में या कैटेगरीज़ में विरहायल आहे। नंबर पहिरियों सिंगल कोवेलेंट बॉन्ड, नंबर ॿियों क़िस्म आहे डबल कोवेलेंट बॉन्ड, नंबर टियों क़िस्म आहे ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड। सिंगल कोवेलेंट बॉन्ड, वन पेयर ऑफ इलेक्ट्रॉन्स शेयर्ड। इलेक्ट्रॉननि जो हिकिड़ो जोड़ो जॾहिं शेयर थिए थो त उनखे चइबो आहे सिंगल कोवेलेंट बॉन्ड। सिंगल जो मतिलबु इहो आहे त यानी वन पेयर। डिनोटेड विद सिंगल शॉर्ट लाइन, मिसाल जे तौर ते हाइड्रोजन क्लोराइड, इहा हिकिड़ी लाइन जेका विच में आहे इहा सिंगल कोवेलेंट बॉन्ड खे ज़ाहिर करे थी। तव्हांखे यादि रखणु घुरिजे त कोवेलेंट बॉन्ड खे नंढड़ी लाइन सां लीका टुकर सां ज़ाहिर कबो आहे। आयोनिक बॉन्ड खे अहिड़े कंहिं बि लीका टुकर सां ज़ाहिर कोन कबो आहे। नंबर ॿियों जेको क़िस्म आहे डबल कोवेलेंट बॉन्ड, डबल पेयर ऑफ इलेक्ट्रॉन शेयर्ड। हिन में छा थींदो त इलेक्ट्रॉननि जो डबल जोड़ो जेको आहे उहो शेयर थींदो आहे। ही एटम बि ॿ इलेक्ट्रॉन शेयर कंदो, ही एटम बि ॿ इलेक्ट्रॉन शेयर कंदो। हाणे हिकिड़े पेयर खे हिकिड़ी सनी लीका सां ज़ाहिर कयोसीं ऐं ॿिए पेयर खे ॿी सनी लीका सां ज़ाहिर कयोसीं। तंहिंजे करे असां छा था कयूं त इन डबल कोवेलेंट बॉन्ड खे डबल शॉर्ट लाइन्स सां ज़ाहिर कयूं था। ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड,
3 pairs of electron shared. इलेक्ट्रॉननि जा 3 जोड़ा जेके आहिनि उहे इन में शेयर थींदा आहिनि, तंहिंजे करे इनखे असां 3 शॉर्ट लाइन्स सां ज़ाहिर कंदा आहियूं। हीअ नाइट्रोजन ऐं पंहिंजा 3 इलेक्ट्रॉन ॾींदी, हेॾां हीअ नाइट्रोजन जो एटम 3 इलेक्ट्रॉन ॾींदो, तंहिंजे करे हिकिड़ो जोड़ो हिन सां ज़ाहिर कयोसीं, ॿियो जोड़ो हिन सां, टियों जोड़ो हिन सां ज़ाहिर कयोसीं। त हाणे नंबर ऑफ बॉन्ड पेयर केतिरा आहिनि, ॾिसो हिन में बॉन्डिंग पेयर आहे हिकु, त हिकिड़ी लाइन सां ज़ाहिर कयोसीं सिंगल कोवेलेंट बॉन्ड। हिन में बॉन्डिंग पेयर आहिनि 2, त हुनखे डबल शॉर्ट लाइन सां ज़ाहिर कयोसीं। हिन में बॉन्डिंग पेयर्स आहिनि 3, त हिनखे असां ट्रिपल शॉर्ट लाइन्स सां ज़ाहिर कयो आहे। सिंगल कोवेलेंट बॉन्ड जंहिंखे असां नंढी हिकिड़ी शॉर्ट लाइन सां ज़ाहिर कयूं था। A covalent bond which is formed by the mutual sharing of one bond pair is called a single covalent bond. अहिड़ो कोवेलेंट बॉन्ड जेको हिकिड़े ई बॉन्ड पेयर जी म्यूचुअल शेयरिंग सां ठहे उनखे चइबो आहे सिंगल कोवेलेंट बॉन्ड. इट इज़ रिप्रेजेंटेड बाय अ सिंगल शॉर्ट स्ट्रेट लाइन. इहो असां हिकिड़ी नंढड़ी लकीर सां हिनखे असां ज़ाहिर कंदा आहियूं. द फॉर्मेशन्स ऑफ H2 हाइड्रोजन क्लोराइड and methane are few examples of this type of bonding. H2 हुजे या हाइड्रोजन क्लोराइड हुजे या मीथेन हुजे, इहे इन क़िस्म जी बॉन्डिंग जा कुझु मिसाल आहिनि. ब्लो फिगर हीअ आहे क्लोरीन मालिक्यूल जी, उहा तव्हां ॾिसो, असां हिनखे तव्हांखे सम्झायूं था त हाणे हीअ क्लोरीन आहे, उनजा वैलेंस इलेक्ट्रॉन आहिनि 7. क्लोरीन जो ॿियो एटम आहे, उनजा बि वैलेंस इलेक्ट्रॉन आहिनि 7. हाणे छा थींदो, ही क्लोरीन बि पंहिंजो हिकिड़ो इलेक्ट्रॉन शेयर कंदो, ही बि पंहिंजो हिकु इलेक्ट्रॉन शेयर कंदो, त ही क्लोरीन जो मालिक्यूल ठही वियो. हाणे ॾिसो ही वारो जेको आहे सिंगल पेयर आहे, यानी हिकिड़ो जोड़ो आहे इलेक्ट्रॉननि जो, तंहिंजे करे हिनखे असां सॾियूं था सिंगल कोवेलेंट बॉन्ड. ॿियो मिसाल आहे सिंगल कोवेलेंट बॉन्ड जो हाइड्रोजन क्लोराइड में ऐं मीथेन में. मिसाल जे तौर ते हीअ हाइड्रोजन आहे, हुनजो हिकिड़ो ही डार्ट स्ट्रक्चर में असां इलेक्ट्रॉन ॾेखारियो आहे, वैलेंस इलेक्ट्रॉन. क्लोरीन आहे, उनजो बि असां ही हिकिड़ो जेको इलेक्ट्रॉन आहे जेको शेयर कंदी, उहो असां ॾेखारियो आहे. हाणे हाइड्रोजन ऐं क्लोरीन ॿई पाण में जेॾी महिल जो मिलंदा त हिकु इलेक्ट्रॉन हिन ॾिनो, हिकु हिन ॾिनो, त इहो थियो सिंगल पेयर जेको आहे इलेक्ट्रॉननि जो हाइड्रोजन क्लोराइड. हाणे सिंगल पेयर शेयर थियल आहे, त इहो थियो सिंगल कोवेलेंट बॉन्ड. ॿियो मिसाल आहे मीथेन जो CH4 कार्बन आहे, हुनजा ही इलेक्ट्रॉन आहिनि जेके असां ज़रब जे निशान सां ज़ाहिर कया आहिनि. 4 इलेक्ट्रॉन आहिनि कार्बन जा. हाइड्रोजन जो हिकिड़ो ही इलेक्ट्रॉन आहे, हिकिड़ो हिन जो, हिकिड़ो हिन जो, ऐं ही इलेक्ट्रॉन हिन हाइड्रोजन जो, ही इलेक्ट्रॉन हिन हाइड्रोजन जो. इहे हाइड्रोजन छा कंदियूं, पंहिंजो इलेक्ट्रॉन हिन सां शेयर कंदियूं. हाणे विच ते कार्बन अची वई, हिकिड़ी हेॾां शॉर्ट लाइन आहे, हिकिड़ी हेॾां आहे, हिकिड़ी हेॾां आहे, हिकिड़ी हेॾां आहे. इहो सिंगल कोवेलेंट बॉन्ड खे ज़ाहिर करण जे लाइ असां लकीरूं ॾिनियूं आहिनि. सिंगल कोवेलेंट बॉन्ड ही हिते बि आहे, छो त हिते 1 पेयर शेयर थियल आहे, हिते बि आहे 1 पेयर शेयर थियल आहे, ईअं हिते बि आहे ऐं हिते बि आहे. इहे सिंगल कोवेलेंट बॉन्ड जा कुझु मिसाल आहिनि. डबल कोवेलेंट बॉन्ड, a covalent bond which is formed by the mutual sharing of 2 bond pairs is called as a double covalent bond. अहिड़ो कोवेलेंट बॉन्ड जेको ॿिनि बॉन्ड पेयर इलेक्ट्रॉननि जी म्यूचुअल शेयरिंग सां ठहे, त हुनखे चइबो आहे डबल कोवेलेंट बॉन्ड. एंड इट इज़ रिप्रेजेंटेड बाय 2 शॉर्ट स्ट्रेट लाइन्स. इनखे असां ॿिनि सिधनि नंढनि लकीरुनि सां ज़ाहिर कंदा आहियूं, जीअं हिते मथे असां ॾिनियूं आहिनि. द एग्जाम्पल ऑफ molecules having double bonds are oxygen and ethene. मिसाल जे तौर ते हाणे ॾिसो, ही ऑक्सीजन आहे, ऑक्सीजन जा वैलेंस इलेक्ट्रॉन आहिनि 6, हिन जा बि साॻियो ई 6 हूंदा, तंहिंजे करे पंहिंजो ऑक्टेट पूरो करण जे लाइ छा कंदा, पंहिंजो हिकिड़ो इलेक्ट्रॉन ही ऑक्सीजन शेयर कंदी, हिकिड़ो हीअ कंदसि, वरी हीअ बि शेयर कंदी, ही बि शेयर कंदी. हाणे इहो छा थी वियो त डबल पेयर जेको आहे उहो इलेक्ट्रॉननि जो विच ते शेयर थिए थो. हिकिड़ो इलेक्ट्रॉन हिन जो, हिकिड़ो हिन जो, हिकिड़ो हिन जो, हिकिड़ो हिन जो. हिकु इलेक्ट्रॉन ऐं हिकु इलेक्ट्रॉन जे जोड़े खे असां ज़ाहिर कंदा आहियूं हिकिड़ी शॉर्ट लाइन सां. वरी ॿिए इलेक्ट्रॉन ऐं 3 ऐं 4 इलेक्ट्रॉन जे विच में जेको बॉन्ड ठहे थो उनखे ज़ाहिर कंदासीं ॿी नंढी लीक सां, त 2 लीकूं ॾींदा आहियूं, O2. इहो डबल कोवेलेंट बॉन्ड जो मिसाल आहे. ईअं वरी ईथीन मालिक्यूल आहे C2H4. त हाणे ॾिसो, हे कार्बन आहे, ही बि कार्बन आहे. हिन कार्बन जा ही 2 हिकु हिकु ही 4 इलेक्ट्रॉन, ही हाइड्रोजन जो आहे, ही बि हाइड्रोजन जो आहे. ईअं वरी हिन कार्बन जा बि
ॿ इलेक्ट्रॉन हे पंहिंजा अथसि, टियों हे, चोथों हे, हीउ हिन हाइड्रोजन जो, हीउ हिन जो आहे। इन खे जेकॾहिं असां लकीरुनि जे ज़रिए ज़ाहिर कंदासीं त कार्बन कार्बन जो पाण में डबल बॉन्ड ठहंदो। हिकिड़ो बॉन्ड हिननि इलेक्ट्रॉननि जे विच में ऐं ॿियो बॉन्ड हिननि इलेक्ट्रॉननि जे विच में। तंहिंजे करे हीउ वारो जेको मिसाल आहे डबल कोवेलेंट बॉन्ड जो आहे। इथीन में जेको कार्बन टू कार्बन बॉन्ड आहे उहो डबल कोवेलेंट बॉन्ड आहे। बाक़ी कार्बन टू हाइड्रोजन जेको आहे उहो सिंगल कोवेलेंट बॉन्ड आहे। ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड, a covalent bond which is formed by the mutual sharing of 3 bond pairs is called a triple covalent bond. अहिड़ो कोवेलेंट बॉन्ड जेको 3 बॉन्ड पेयर्स जी म्यूचुअल शेयरिंग जे बुनियाद ते ठहे उनखे चइजे थो ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड। इट इज़ रिप्रेजेंटेड बाय 3 शॉर्ट स्ट्रेट लाइन्स। 3 नंढनि लकीरुनि सां हिन खे ज़ाहिर कयो वेंदो आहे। मिसाल जे तौर ते नाइट्रोजन जो जेको बॉन्ड आहे या इथाइन जो जेको बॉन्ड आहे, ही नाइट्रोजन जो ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड आहे। मिसाल जे तौर ते ही नाइट्रोजन जो एटम पंहिंजा 3 इलेक्ट्रॉन शेयर कंदो, ही बि नाइट्रोजन जो एटम 3 इलेक्ट्रॉन शेयर कंदो। हिकिड़ो बॉन्ड पेयर हे आहे, ॿियो बॉन्ड पेयर हे थींदो, टियों बॉन्ड पेयर हे थींदो। तंहिंजे करे असां हिन खे ज़ाहिर कंदा आहियूं एन ट्रिपल लाइन ऐं एन, यानी ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड। ॿियो जेको मिसाल आहे ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड में उहा आहे इथाइन मालिक्यूल जो कार्बन जा ही हिन जो आहे, हेॾां वारो हिन जो इलेक्ट्रॉन, ही हिन जो आहे 3 इलेक्ट्रॉन, हेॾां हिन कार्बन जा ही 3 इलेक्ट्रॉन आहिनि। इहे टई पाण में जेॾी महिल जो शेयर थींदा त हिकिड़ो कोवेलेंट बॉन्ड ही थींदो, ॿियो ही, टियों ही, त ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड कार्बन कार्बन जे विच में 3 नंढनि लिकुनि सां ज़ाहिर कयूं था। We can simply define 3 types of covalent bond as mutual sharing of 2 electrons between 2 atoms form a single covalent bond. अहिड़ो कोवेलेंट बॉन्ड जेको ॿिनि एटमनि जे विच में हिकु हिकु एटम शेयर थिए त सिंगल कोवेलेंट बॉन्ड ठहंदो। ऐं वरी म्यूचुअल शेयरिंग ऑफ 4 इलेक्ट्रॉन्स जेकॾहिं थिए थो बिटवीन 2 एटम्स, 2 एटम आहिनि, उहे 4 इलेक्ट्रॉन था कुल शेयर कनि त डबल कोवेलेंट बॉन्ड ठहंदो। ऐं वरी जेकॾहिं ॿिनि एटमनि जे विच में 6 इलेक्ट्रॉन शेयर थियनि था, 3 हुन जा 3 हुन जा, त उहो ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड थी वेंदो। असांजो जेको लेक्चर ते पुॼाणी ते पहुचे थो। वधीक वीडियोज़ लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।